ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। स्वामी आत्मानंद उत्कृष्ट अंग्रेजी अउ हिंदी माध्यम के स्कूल म पहिली ले 10वीं तक पढ़इया लइका मन ला शासन कोति ले मुफत म पाठ्य पुस्तक दे जाही। प्रदेश के गौठान मन म सबले जादा वर्मी कंपोस्ट बनइया अउ बेचइया समूह ला इनाम मिलही। अउ काली भगवान जगन्नाथ के रथ यात्रा निकलही। प्रदेश म कोरोना संक्रमण के बाढ़त मामला ला देखत राज्य सरकार ह रथ यात्रा के बेरा विशेष सावधानी राखे के दिन हे निर्देश। अब समाचार विस्तार ले। स्वामी आत्मानंद उत्कृष्ट अंग्रेजी अउ हिंदी माध्यम के स्कूल म पहिली ले 10वीं तक पढ़इया लइका मन ला शासन कोति ले मुफत म पाठ्य पुस्तक दे जाही। ये किताब वो स्कूल के पढ़इया लइका मन ला मिलही, जिहां सीबीएसई अउ एनसीईआरटी के पाठ्यक्रम चलत हे। लोक शिक्षण संचालक ह ये संबंध म जम्मो जिला शिक्षा अधिकारी मन ला निर्देश जारी कर दे हे। इही बीच, छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल कोति ले एसो 10वीं अउ 12वीं बोर्ड परीक्षा बर पुनर्गणना अउ पुनर्मूल्यांकन के नतीजा घोषित कर दे गे हे। मंडल के सचिव प्रोफेसर वीके गोयल ह बताइन कि ये परिणाम शिक्षा मंडल के वेबसाइट म देखे जा सकथे। केंद्रीय आयकर विभाग के अधिकारी मन ह आज बिहिनिया राज्य सरकार के एक अधिकारी मन समेत एक राजनीतिक दल के पदाधिकारी के ठिकाना म छापामार कार्रवाई करीन। फेर आधिकारिक तौर म ये मामला म कोनो किसम के पुष्टि नइ करे गे हे। खबर के मुताबिक, नागपुर ले 20 ले जादा अधिकारी के दल ह सबले पहिली भिलाई के जुनवानी क्षेत्र म एक प्राइवेट आवासीय परिसर म अधिकारी के निवास म दबिश दीन। एखर बाद एक राजनीतिक पदाधिकारी के रईपुर अउ महासमुंद के घर अउ दफ्तर म छापा के कार्रवाई करे गिस। उहें, कांग्रेस पदाधिकारी के कोरबा के एक आने सहयोगी के ठिकाना म घलो जांच करे के खबर मिले हे। बताय जात हे कि आयकर विभाग के ये अधिकारी कोलकाता ले आए हें अउ छापा के कार्रवाई आयकर विभाग के सहायक निदेशक के अगुवई म करे जात हे। कार्रवाई के दायरा ल देखत एमा जबलपुर, इंदौर अउ रईपुर के अधिकारी मन ला शामिल करे गे हे। प्रदेश के गौठान मन म सबले जादा वर्मी कंपोस्ट बनइया अउ बेचइया समूह ला इनाम दे जाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह कोरिया जिला के पाराडोल गांव म राखे गे भेंट मुलाकात कार्यक्रम के बेरा ये घोषणा करीन। कार्यक्रम म बोलत मुख्यमंत्री ह किहीन कि ये इनाम सबले बने प्रदर्शन करइया तीन समूह ल मिलही। ये बेरा म श्री बघेल ह हसदेव नदी म उच्च स्तरीय पुल अउ पाराडोल ले भौता गांव तक पक्का रद्दा बनाए समेत आने विकास काम के घोषणा करीन। अपन दौरा के बेरा मुख्यमंत्री ह मनेन्द्रगढ़ विधानसभा क्षेत्र म करीबन 80 करोड़ रुपया के लागत के 25 ठिन विकास काम के लोकार्पण अउ भूमि पूजन करीन हे। एखर पहिली मुख्यमंत्री ह मनेन्द्रगढ़ म अधिकारी मन के समीक्षा बैठका लेवत हाट बाजार क्लिनिक योजना म हितग्राही मन ल शिविर के बेरा बताए बर बने ढंग ले प्रचार प्रसार करे के निर्देश दीन। ओमन अधिकारी मन ल विभागीय योजना के विकास के निगरानी राखे बर किहीन। उहें, जिला म जाति अउ आय प्रमाण पत्र के लंबित प्रकरण के तुरते समाधान करे के निर्देश दीन हे। मुख्यमंत्री ह नहर के तीर वृक्षारोपण म एके प्रजाति के फल के पौधारोपण ल प्राथमिकता दे के संगे संग कोयला खदान क्षेत्र म पलायन रोके बर भूमिहीन श्रमिक योजना म जादा ले जादा पात्र लोगन ल जल्दी फायदा देवाय बर किहीन। देश के जाने माने सामाजिक कार्यकर्ता अउ नर्मदा बचाओ आंदोलन के प्रमुख मेधा पाटकर के कहना हे कि सरगुजा जिला के हरिहरपुर गांव म हसदेव अरण्य बचाए बर चलत धरना प्रदर्शन के ओमन समर्थन करथे। ओमन बताइन कि ये आंदोलन ल देश के 15 ठिन राज्य ले आए आने सामाजिक कार्यकर्ता मन के समर्थन मिलत हे। आज रईपुर म पत्रकार मन ले गोठ बात करत ओमन किहीन कि प्रदेश म आदिवासी मन के जल, जंगल, जमीन बचाए के मुहिम म राज्य सरकार ल संवेदनशील होना चाही। ओमन किहीन कि राज्य के मंत्री टीएस सिंहदेव, कोरबा के सांसद ज्योत्सना महंत अउ लोरमी के विधायक धर्मजीत सिंह समेत कुछ एक आने नेता आदिवासी मन बर समर्थन दे हें। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। अउ अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। राज्यपाल अनुसुईया उइके काली 1 जुलाई के राजधानी रईपुर के पंडित जवाहरलाल नेहरू चिकित्सा महाविद्यालय के व्हाइट कोट समारोह म संघरही। ये बेरा म एमबीबीएस पाठ्यक्रम के पहिली बछर म भर्ती लेवइया पढ़इया लइका मन ल चिकित्सा आचार संहिता के शपथ देवाय जाही। केंद्र सरकार के अग्निपथ योजना ले युवा मन ल होवइया फायदा के जानकारी दे बर प्रदेश भाजपा के आने-आने मोर्चा कोति ले जनसंपर्क अभियान चलाए जाथे। एमा राजनांदगांव के भाजपा सांसद संतोष पांडे ह पार्टी कार्यालय म पत्रकार मन ले गोठ बात करत ये योजना के विशेषता बतइन। ओमन किहिन कि अग्निपथ योजना म युवा मन के सुघ्घर भविष्य हवय। ये केंद्र सरकार के ऐतिहासिक फैसला हे। ओमन किहिन कि ये योजना ले युवा मन ला राष्ट्र सेवक के रूप म काम करे के मौका मिलही। उहें, अग्निपथ योजना के संबंध म कांग्रेस ऊपर दुष्प्रचार करे के आरोप लगइन। भाजपा के बड़का नेता अउ विधायक पुन्नूलाल मोहले ह मुंगेली के जिला भाजपा कार्यालय म पत्रकार मन ले गोठ बात करत किहिन कि कांग्रेस कोति ले अग्निपथ योजना के जउन किसम ले विरोध करे जात हे, वो लोकतंत्र के हित म ठीक नइ हे। मुंगेली म ही भारतीय जनता युवा मोर्चा के प्रदेश अध्यक्ष अमित साहू ह किहिन कि सेना म भर्ती होए के सपना देखइया युवा मन बर अग्निपथ योजना बहुत लाभ के हवय। ओमन ये योजना ल लेके कांग्रेस ऊपर युवा मन ल गुमराह करे के आरोप लगइन। दंतेवाड़ा जिला के कटेकल्याण क्षेत्र म आज सुरक्षा बल संग होए मुठभेड़ म तीन झिन माओवादी मारे गिन। पुलिस के मुताबिक एमा एक माओवादी कटेकल्याण एरिया कमेटी के जनमिलिशिया कमांडर रिहिस। आगामी कुछ एक महीना म होवइया आयोजन अउ उत्सव म बड़ संख्या म लोगन के संघरे के संभावना ल देखत राज्य सरकार ह कोरोना संक्रमण ले बचाव बर जरूरी कदम उठाए के निर्देश दीन हे। खबर के मुताबिक, देश के कुछ राज्य म कोरोना संक्रमण के बढ़त मामला ल देखत केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय ह जम्मो राज्य सरकार ल निर्देश जारी करे हे। ये निर्देश के अनुपालन म सामान्य प्रशासन विभाग के सचिव डॉक्टर कमलप्रीत सिंह ह सबो विभाग के सचिव, संभागायुक्त अउ कलेक्टर ल चिट्ठी लिखे हे। चिट्ठी म अवइया उत्सव अउ आयोजन ल धियान म राखत अभी ले कोरोना म नियंत्रण बर जरूरी कदम उठाए के निर्देश दे गे हे। एकर बर कोरोना जांच के संख्या बढ़ाए के संगे संग तुरते इलाज, टीकाकरण ल अपनाए बर केहे गे हे। काली भगवान जगन्नाथ के रथ यात्रा निकलही। पाछू कुछ एक दिन ले प्रदेश म कोरोना संक्रमण के बाढ़त मामला ल देखत राज्य सरकार ह एसो घलो रथ यात्रा के बेरा होवइया धार्मिक आयोजन म विशेष सावधानी राखे के निर्देश दीन हे। राज्यपाल अनुसुईया उइके अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह भगवान जगन्नाथ के रथ यात्रा के मौका म प्रदेशवासी मन ल बधई अउ शुभकामना देवत किहिन कि रथ यात्रा हमर आस्था अउ संस्कृति ले जुड़े परब हे। अउ अब पेश हे मौसम के हाल। प्रदेश म अवइया 24 घंटा के बेरा आने-आने जगह म हल्का ले मध्यम बरसा होए अउ गरज चमक के संग छींटा बौछार पड़े के संभावना हे। मौसम विभाग के मुताबिक अभी पंजाब ले बंगाल के खाड़ी तक एक द्रोणिका बने हे, जेखर प्रभाव ले प्रदेश म एक दू जगह म गरज चमक संग गाज गिरे अउ भारी बरसा होए के चेतावनी दे गे हे। पाछू 24 घंटा म राजधानी रईपुर समेत प्रदेश के आने-आने जगह म जोरदरहा बरसा होए के समाचार हवय। इही बीच जांजगीर चांपा जिला के बालपुर गांव म गाज गिरे ले एक मनखे के मौत होगे, उहें एक आने मनखे झुलस गे, जेखर इलाज चांपा अस्पताल म होवत हे। ओती मुख्यमंत्री ह जशपुर जिला के सन्ना बाजार ढांड क्षेत्र म काली गाज गिरे ले तीन झन के मौत होए म दुख जतावत मौत होए लोगन के परिवार वाले मन ल 4-4 लाख रुपया के आर्थिक सहायता मंजूर करे हे। स्थानीय विधायक विनय भगत ह आज सन्ना बाजार ढांड म गाज गिरे ले प्रभावित तीनों के परिजन के घर जाके मुआवजा राशि के चेक सौंपिन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। स्वामी आत्मानंद उत्कृष्ट अंग्रेजी अउ हिंदी माध्यम के स्कूल म पहली ले 10वीं तक पढ़इया लइका मन ल शासन कोति ले मुफत म पाठ्य पुस्तक दे जाही। प्रदेश के गौठान मन म सबले जादा वर्मी कंपोस्ट बनइया अउ बेचइया समूह ल इनाम मिलही। अउ काली भगवान जगन्नाथ के रथ यात्रा निकलही। प्रदेश म कोरोना संक्रमण के बाढ़त मामला ल देखत राज्य सरकार ह रथ यात्रा के बेरा विशेष सावधानी राखे के दिन निर्देश। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।